और मस्त से पूरा पहाड़ी वहाड़ी इलाका है। मैं तो ओ कथों का एकदम मस्त से पहाड़ी इलाका। अर्पित ह ओ कथे गा, काबर कि यहाँ के जगह अइसने हवे भाई। आप मन भी आहू तो आप भी ओ ओ कहू आप। बहुत ज्यादा गहरा खाई है और छोटे छोटे दिखाई देथे संगवारी हो, आप मन देख सकथो मोर साथ हवे अर्पित। तो संगवारी हो देख सकथो 1000 फीट लगभग ऊंचाई पहाड़ी में बसे हे भोले बाबा कैलाशपति के मूर्ति और देख ऊंचाई में बने हे और बहुत ज्यादा यहाँ पे हाईएस्ट ऊंचाई में है भाई। और ऊपर में देख सकथो सिद्ध बाबा भी विराजमान है अलौकिक। बहुत अच्छा है। ऊपर में त का का भगवान है ऊपर में? शंकर भगवान। हाँ। संगवारी हो, आप मन अइसन जगह कभी नहीं देखे हो तो एक बार आके जरूर देखो, बहुत अलौकिक है। तो संगवारी हो, हमन अभी निकल चुके हैं छुरा से मड़ेली के लिए। और अभी हमन ह छुरा से निकले हन संगवारी हो, देख सकथो अभी मेन रोड में हवन। यहाँ से आप मन लेके चलबो सिद्ध बाबा धाम, जो काफी चमत्कारी है। अभी पहुँच चुके हैं संगवारी हो लोहझर गांव। अउ ए लोहझर गांव के बस्ती हरे, रोड में बसे हुए है। ओकर बाद संगवारी हो आप मन ल लेके चलबो, अभी खैरझिटी पहुंच चुके हैं संगवारी हो। ओकर बाद आगे बढ़ते हुए धीरे धीरे हमन जात हन संगवारी हो। देख सकथो अभी अभी मेन रोड में हवन अभी संगवारी हो। अब हमन पहुंच चुके हैं मड़ेली गांव। मड़ेली गांव से देख सकथो डेरी हाथ में हवे सिद्ध बाबा धाम जाए के रास्ता। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो, दिखात हन चमत्कारी। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग में। और ये हरे अर्पित। तो संगवारी हो, आशा करथों आप मन बहुत बढ़िया हो और भगवान करे आप मन हमेशा बढ़िया रहो। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं लेके चलहूँ छुरा से लगभग 10 किलोमीटर के दूरी में है मड़ेली गांव। और मड़ेली गांव के संगवारी देख सकथो, पहाड़ के ऊपर में बसे हे बाबा सिद्धाश्रम। आप मन देख सकथो, वहीं आप मन लेके भी बहुत अच्छा कहानी है, प्राचीन इतिहास है करके, तो वहाँ जाके बाद ही पता चली। तो संगवारी हो देख सकथो, कतका प्राकृतिक हरा भरा नज़ारा है। अइसन नज़ारा संगवारी हो आप मन ला शहर में देखे बर नहीं मिले। देख सकथो काफ़ी बेहतरीन जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत से होते हुए आप मन ला लेके चलत हों मैं हा, बेहतरीन नज़ारा दिखावत हों संगवारी हो। तो वीडियो ला आप मन पूरा देखत रहो। कतका गजब के खाई हाबे, अउ हमन हा ऊपर चढ़ाई करत हन। देख सकथो आप मन यहाँ आहू तब बहुत ही ज़्यादा आप मन ला मजा आही। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो, आप मन ला ऊपर में जाके अउ बहुत ही जबरदस्त नज़ारा दिखाबो वीडियो के माध्यम से। गजब के हरा भरा आप मन देख सकथो, अभी पहुँच चुके हैं हमन हा। अउ एकर आप मन ला पूरा देख सकथो, पानी टंकी भी बने हे और लइका मन दर्शन करके आत हे, ओला भी देख सकथो। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। अभी ऊपर चढ़े हन हमन हा, ओकर बाद दो झन भैया मन भी गे रिहिस हे वहाँ ऊपर से, पूछे बहुत अच्छा है वहाँ के नज़ारा करके बोलिस हे, तो आप मन ला दिखा सकथो मैं हा। अर्पित मैं एकदम गाड़ी ढलान से चढ़ाते हुए आए हन ए तरफ से, देख सकथो बहुत ज़्यादा ऊंचाई रहिस हे। और यहाँ पे पानी टंकी के भी निर्माण हो चुके हे, बढ़िया है, नल वल लगे संगवारी, देख सकथो वीडियो के माध्यम से। वो बाबा सिद्धाश्रम के सीढ़ी आप मन देख सकथो, काफ़ी ऊंचाई में है भाई, बढ़िया जबरदस्त लगिस हमन ला यहाँ आएन त। तो यहाँ पे काफ़ी हरा भरा नज़ारा है। और दो झन लड़का मन ह अभी पास के गांव के आसपास के हरे मन ह, ये मन भी आ रहिस हे, तो ये मन ला पूछेन तो बहुत अच्छा के बहुत अच्छा है। ऊपर में त का का भगवान है ऊपर में? शंकर भगवान। हाँ। नंदी। हाँ। शंकर भगवान, नंदी। नंदी महाराज। अच्छा। और अउ का है? साईं बाबा। साईं बाबा भी। हाँ, तो भाई मन बतात हे ऊपर में शंकर भगवान, नंदी महाराज अउ साईं बाबा भी है कहिके। तो हमन ह ऊपर में आप मन ला जाके दिखाथन भाई। चला अर्पित, तो आप मन ह वीडियो ला देखत रहू, ऊपर में जाके आप मन ला ऊपर के नज़ारा दिखाथन भाई, का का हाबे तेला। त संगवारी हो, आप मन ला माता जी के दर्शन करात करात यहाँ के रहस्यमयी अउ रोचक कहानी ला बताए के शुरुआत करथों संगवारी हो। तो कहावत हे बहुत पहिली के संगवारी हो, बिंद्रानवागढ़ के जमींदार के पूर्वज मन ह यहाँ बाबा के दर्शन करे बर आए। ओकर मन में बाबा जी बर अब्बड़ श्रद्धा रहिस। ओहा अपन खड़ऊ मन ला पहाड़ी के आधा बीच में उतार के 1000 फीट बाबा जी के दर्शन करे बर जाए ऊपर। तो संगवारी हो, आप मन ला दूसरा कहावत बतावत हों, जे जनश्रुति हरे। पहिली, बहुत पहिली एक झन नानकुन लइका रिहिस, जो पहाड़ी में आके माता काली के ध्यान करिस। ओकर मन में नवधा भक्ति जागृत होइस अउ माता काली ह प्रसन्न होइस अउ ओला लइका ला दर्शन दिस। अउ माता बोलिस, "आज ले तैं मोर भक्त हरस, आज ले जो तोर अउ मोर पूजा करही, ओकर मनोकामना पूरा होही। अउ तोर सिद्धि के कारण आज ले तोर नाम सिद्ध बाबा के नाम से जाने जाही। अइसे सब जनश्रुति हरे, जेला मैं ह बतावत हूँ। एकर कोई मोर पास ठोस प्रमाण नहीं है, लेकिन यहाँ गांव वाला मन के अउ आसपास के सब जनश्रुति हरे संगवारी हो, जेला मैं आप मन ला बतावत हूँ। तो ये मान्यता है संगवारी हो, ओकर कारण से यहाँ के नाम पड़िस सिद्ध बाबा, जो पहाड़ी में बसे हे, मड़ेली गांव के ऊपर पहाड़ में संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला अउ एक ठो कहावत बतावत हो, जो भी सच्चाई है। संगवारी हो, एक समय के बात हरे, रायपुर के मन्नू साहू नाम के आदमी ला सपना आइस। वो ह लगभग 12 बजे रात के अपन घर ले निकल गे। अउ बताया जाथे, ओकर गाड़ी में पेट्रोल नइ रिहिस, अउ वो ह आगे डलवाहूँ कहत कहत पेट्रोल पंप देखत देखत यहाँ तक पहुँच गे। यहाँ आए के बाद वोला प्रेरणा मिलिस कि यहाँ वो ह ज्वाला माता के मंदिर बनवाओ, अइसे टाइप से ओला मन में आइस। अउ शिव बाबा, सिद्ध बाबा सब ला बनवाइस, ओकर मन में प्रेरणा आइस तहान। तो मन्नू लाल ह संगवारी हो आज नइ हे, स्वर्गवासी हो गए हे, लेकिन ओकर बेटा राजू यहाँ आथे जाथे। मान्यता हे संगवारी हो, मन्नू लाल यहाँ आए जाए पहली अपन परिवार वाला मन सन में। तो संगवारी हो, यहाँ के आदमी मन ह शासन से मांग करे के कोशिश में लगे हे, ग्रामीण वाला मन ह यहाँ सीढ़ी बनवाए बर संगवारी हो, अउ यहाँ पे मनोकामना ला पूरी करे बर आदमी मन ह अपन मनोकामना के लिए जोत जलाथे संगवारी हो, चैत्र अउ कुंवार नवरात्रि में। तो संगवारी हो, जो बोलत रहेंव सिद्ध बाबा ला दर्शन करे बर आए जमींदार मन ह, अइसे बताया जाथे, ओकर चरण पादुका आज भी वहाँ मौजूद हे। तो संगवारी हो, यहाँ के आप मन ला एक ठो चमत्कार अउ बताहूँ, जो काफ़ी रहस्यमयी हे, रोचक हे अउ सच्चाई हे। गाँव वाला मन के जनश्रुति हे संगवारी हो। एक बार बाबा के समाधि के स्थान ला संगवारी हो, एक झन भोला राम के नाम के आदमी ह बाबा के कुटिया समाधि स्थान में लगे हुए पेड़ ला काटे रहिस, जेकर कारण भगवान जो बोले जाथे, भगवान बोले जाथे, सिद्ध बाबा ह वो रुष्ट होगे अउ भोला ला लुका दिस। भोला राम ला गाँव वाला मन ह अउ ओकर घर वाला मन ह भोला राम ला अब्बड़ खोजिस, फिर भी नइ पाइस। ओकर बाद संगवारी हो, थक हार के सिद्ध बाबा के पास गिस अउ अपन मनौती रखिस, पूजा पाठ करिस। तहन 1 घंटा बाद भोला राम ह सकुशल अपन घर में आगे। अइसने कतको चमत्कारी घटना के प्रमाण गाँव वाला मन ह देथे अउ बताथे संगवारी हो। तो संगवारी हो, जतका मैं आप मन ला कहानी बताए हूँ, वो जनश्रुति हरे, यहाँ के गाँव वाला मन के बताए अनुसार बताए हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन यहाँ एक बार जरूर आओ, यहाँ के दर्शन करो, काफ़ी जबरदस्त नज़ारा है संगवारी हो। काबर कि बहुत ही ज़्यादा घना जंगल अउ खाई जैसे पहाड़, प्राकृतिक नज़ारा के बीच में बसे हे संगवारी हो। मड़ेली गांव के ऊपर पहाड़ में सिद्ध बाबा के धाम। आप मन आओ अउ यहाँ के दर्शन करो। तो संगवारी हो, मैं सब भगवान के दर्शन करत रहे हूँ मंदिर में जाके। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, अभी पहुँचे हूँ मैं यहाँ सिद्ध बाबा के यहाँ पे मंदिर है। अउ देख सकते हो संगवारी हो, शिवलिंग भी यहाँ मंदिर में है। आप मन देख सकते हो भोले बाबा जी विराजमान है ऊपर मूर्ति के रूप में। अउ यहाँ आए तो संगवारी हो, सच्चे दिल से आप मन ला बता तो बहुत ही ज़्यादा खुशी होइस हे, काबर कि यहाँ के नज़ारा आप मन देखो तो कभी ऐसे नज़ारा नहीं देखे हो, काबर कि छोटे से गांव के जंगल पहाड़ के बीच में अतका जबरदस्त मंदिर बनाए गए संगवारी हो। अभी मैं जात हूँ, वहाँ पे है काल भैरव बाबा जी के मंदिर बनाए गए हे। अउ अभी गेट बंद है संगवारी हो, देख सकते हो मंदिर के अंदर में हाबे काल बाबा जी, काल भैरव बाबा जी विराजमान है संगवारी हो, देख सकते हो। अउ ऐसे ऐसे संगवारी यहाँ पे बहुत सारा मंदिर बने गए संगवारी, देख सकते हो सामने लिखा है मनोकामना ज्योति प्रज्वलित। तो यहाँ पे संगवारी हो चैत्र नवरात्र में, कुंवार नवरात्र में मनोकामना ज्योति जलाए जाथे संगवारी हो। आदमी मन अपन मनौती मनवाए बर यहाँ पे जोत जलाथे। अउ बताया जाथे संगवारी हो, मनोकामना यहाँ अपन अपन इच्छा अनुसार पूरा होथे। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ जात हूँ, ओ तरफ बहुत ज़्यादा खाई हे। देख सकते हो, हमन ह ऊंचाई में चढ़े हन संगवारी हो। अभी आप मन ला बताबो अउ आप मन ला पूरा जबरदस्त यहाँ के नज़ारा भी दिखाबो अउ जो भी यहाँ के कहानी है, ओला भी बताए के कोशिश करबो संगवारी। रियल में यहाँ आगे देखो, बहुत ज़्यादा गहरा खाई है अउ छोटे-छोटे दिखाई देथे संगवारी हो, आप मन देख सकते हो। अउ संगवारी हो, मैं अभी छत में चढ़त हूँ, वो ह 1000 फीट ऊपर पहाड़ है, पहाड़ के ऊपर में मंदिर बने हे, मंदिर के छत ऊपर चढ़त हूँ संगवारी हो। ओकर बाद ओमन ला ऊपर से आप मन ला उ नज़ारा दिखाहूँ, डर लागत रहिस संगवारी हो, काफ़ी ज़्यादा ऊंचाई, एकदम ज़्यादा हाइट हे। तो वहाँ चढ़े हों तो मोला काफ़ी डर लगत रहिस हे। देख सकथो वहाँ से कतका ज़्यादा खेत खार मन छोटे छोटे दिखत हे। बहुत ही ज़्यादा प्राकृतिक नज़ारा हे संगवारी हो, मोर तो दिल खुश हो गया यहाँ आके। वहाँ से आप मन देख सकथो बेहतरीन नज़ारा संगवारी हो। तो आप मन ला वीडियो में अउ पूरा बतावत हन संगवारी हो, देखत रहो आगे। के ऊपर में छत, तो छत में हमन चढ़ेन, तो ओकर बाद आप मन ला छत से चढ़ के दिखाथन नज़ारा, जो काफ़ी बेहतरीन, एकदम ज़्यादा ऊंचाई में बने हे और बहुत ज़्यादा यहाँ पे हाईएस्ट ऊंचाई में हे भाई, और काफ़ी मज़ेदार दृश्य हे। तो देख सकथो कतका छोटे छोटे दिखाई पड़त हे यहाँ से आप मन ला, एकदम ज़्यादा छोटे छोटे दिखाई पड़त हे। आप मन देख सकथो पीछे में बहुत ही गजब के प्राकृतिक नज़ारा हे भाई। यहाँ से आप मन देख सकथो बहुत ज़्यादा छोटे छोटे दिखाई पड़त हे, वीडियो के माध्यम से आप मन देख सकथो। तो अभी हमन चढ़े हन मंदिर के छत ऊपर में, तो यहाँ से आप मन दिखात हन काफ़ी बेहतरीन एकदम ज़्यादा नज़ारा हे संगवारी हो। तो आप मन भी यहाँ आके देख सकथो, बहुत ही ज़्यादा प्राकृतिक नज़ारा हे। तो वीडियो ला पूरा देखत रहो और अर्पित ह कुछ बात करही, अर्पित के साथ भी बात करो संगवारी। संगवारी हो, हमन सिद्ध बाबा के आश्रम में आए रहेन, मंदिर में। ओती ते मस्त से नज़ारा एकदम देख सकथो आप मन ह, एकदम मस्त हरियाली, एकदम खेत खार मन ऐसे दिखत हे, एकदम मस्त से नज़ारा हे। पूछो मत, वैसे एकदम नज़ारा लगत संगवारी हो। आप मन भी यहाँ आके देखो, पूरा हरियाली ही हरियाली हे, पूरा एक नंबर हे संगवारी हो। आके देखो भाई, ये देखो शंकर भगवान के ओती मंदिर हे पीछे तरफ, देख सकथो शंकर भगवान के मंदिर हे, नीचे में मंदिर हे संगवारी हो। नीचे के ला भी दिखाबो आप मन ला, हमर वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, आज के मंदिर दर्शन पूरा हो गए। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो ला लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू और सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन के बटन ला दबाए बर मत भूलो संगवारी हो, तभी आप मन ला मोर वीडियो के हमेशा नोटिफिकेशन मिलत रही। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।